सत्यनारायण भगवान के कथा। तो हमर घर तो मतलब कथा हवय, एक ओ दिन होने वाला रहिस हे, कोन दिन होने वाला रहिस हे, गुरुवार, बुधवार को होने वाला रहिस हे, बट कैंसिल हो गे रहिस हे। तो आज होवत हे शुक्रवार को, और ज़्यादा झन तो मेहमान नहीं है। चला मैं दिखात हूँ कि कौन कौन हवय, काय काय काम बूता करत हवय। तो संगवारी हो, ओती बर बाबू भैंसा ढीलत हवय। वो भैंसा ढीलही कि बस पानी वानी पियाही। और एती बर हवय दीदी मन ह। इमन काय करत हे दादू? चलो कुछ बोलो। ए हरे दीदी सुवासिन, जो कि कल के परसों का हे जी, दद्दा रे। और ओती बर हवय दीदी टमाटर काटत हे, आज वही बनाही खाना ला पूरा। कुछ बोलो भाई, बहुत दिन बाद आए दीदी हमर घर। चलो बोलो कुछ। काय बोलहाँ बहिनी? कुछ भी। देख ना, आके यहाँ फंस गले हैं, 3-4 दिन हो गए आए। मुझे अपने घर जाना है। तो संगवारी हो, एती बर दीदी टमाटर काटत हे। और का बोलते हैं यार, बना के तब बनाबो। खाना तो हमला हे, तो बनाना तो भी हमला पड़ना है ना। अच्छा। हमी मन खाबो तो हमी मन बनाबो। अच्छा, ठीक है भाई। अम्मा ने मोला नहीं दिखाते। तो तै दोती जावे तो दिखी। एती बर बाजा वाले भैया मन हर हवय, एती बर बाजा बजावत हे। अभी सगा पहुना नहीं आए हे संगवारी हो ज्यादा झन। ओती बर बाजा मन ओदे हवे। और ए दे हमर गली के नजारा ऐसे हवय। आज धन तो पानी नहीं गिरत हे, अच्छा ना? भैया मन ला भी देखा। ए बाजा वाले भैया मन ह कोन गाँव, कोई से कोकड़ी के हरे ना? कुकुरदी के। अरे मैं कोकड़ी। और एती बर आगे भांचा, कुछ बोलो भांचा। कौन है? अच्छा है बना। माय डियर फ्रेंड दादू योगेश। तो नहीं चेताय काली कन क्यों? तो मतलब ओकर मन आगे कैसे? हाथ देवा वाला सिस्टम है, वो दीदी रसम निभाथे, काबर के सुवासिन हरे, तो दे अब हाथ देवत है। और आगे बता दो तो कैसे हाथ देवत पता है? ये ना, एक, दो, तीन, चार और पाँच, ठीक है? पाँच, बस पाँच ठो एमेर देबे, पाँच ठो पार देबे, ठीक है? वैसे ही हाथ देना है। दोनों हाथ में करना है। एक हाथ में करबे। ले मैं धरा। चटका तो दे। ए बाबा, पाँच ठो नहीं, थोड़ा दूर दूर में नहीं कर रही थी। नीचे ऊपर मतलब। बीच में एक ठो रही, नीचे ऊपर में थोड़ा दूरिया दूरिया हम कर रही थी, तब तो पाँच ठो रामायण है ना। बस, अब एक बीच। स्वस्ति न इन्द्रो विश्वरूपः विश्ववेदाः स्वस्ति न इन्द्रो सर्वपापेभ्यः स्वाहा। सर्वपापरूपाभ्यो नमः स्वाहा। स्वाहा। श्री शिवाय नमः स्वाहा। स्वाहा। श्री मंगलाय नमः स्वाहा। स्वाहा। स्वाहा हो गई। हमर बेटी ब्याह नहीं करी स्वाहा। ऐसे उलट दे बेटा, ऐसे उलट, चारों को ऐसे उलट दे। अरे ओ, एती बर। अभी एती बर होवत हे रामायण। मन के मतलब घर में रहिथे सत्यनारायण भगवान के कथा, तो साथ ही साथ आज करथे रामायण के कार्यक्रम। तो अभी देख सकते हो, अभी दिखाया मैं तुमको कि रामायण के कार्यक्रम होइस हवय। और एती बर देखा सब झन हवय, घर के मन ह, एदे दादू, ठीक है, एती बर हे मोर भाई, और एती बर हे बाबू, और एती का बोलथे, ओती बर होवत हे रामायण के कार्यक्रम। तो फिर और एती बर सब झने बैठ के सुनत हवय। तो ब्लॉग वीडियो कैसे लगिस, सब कमेंट करके जरूर बताहा, और मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए टाटा बाय बाय।